नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. लोकसभा निवडणुकीक कारवार जिल्ह्यातल्यान अस्नोटीकराली निवडणूक लढवची तयारी. आपलो पक्ष जाहीर करची मतदाराली उत्सुकता. कारवार कर्नाटकाचे माजी मुख्यमंत्री JDS प्रमुख HD कुमारस्वामी हेंचे बरोबर माजी मंत्री आनंद अस्नोटीकर हेमी परत एक वेळा दोस्ती केला अशें कळला. बेंगळुरात जाल्ल्या पत्रिका गोष्टीत कुमारस्वामी आणि आनंद अस्नोटीकर हेमी एक वेदिकेचेर आशिल्ले प्रसार जाल्ले. जाल्यार उत्तर कन्नड जिल्ह्यात गेल्ले विधानसभा निवडणुकी वेळार अस्नोटीकर हेमी JDS पक्षा वतीन निवडणूक लढचे सोडून तटस्थ रावन निवडणुकी नंतर काँग्रेस किंवा BJP पक्षात प्रवेश करचो निर्णय घेतले अशें जाहीर केल्ले. जाल्यार आता JDS पक्षा बरोबर BJP पक्षान हात मिळवणी केल्यानंतर आपूण JDS पक्षातच आसक्ती दाखोवन वार येईल तसो सूप धरचो फॉर्म्युला वापरून अखेर कुमारस्वामी बरोबर एक राजकीय वर्तुळाची एक चर्चा जाला अशी माहिती मेळ्ळा. या चर्चेत कुमारस्वामी हेमी अस्नोटीकराक JDS पक्षातच रावन पुढले लोकसभा निवडणुकीक वेळार पक्ष संघटना करून JDS पक्षातच रावचो सल्लो दिलो अशें कळ्ळा. गेल्ले विधानसभा निवडणुकीत BJP विरुद्ध काँग्रेस पक्षाचो प्रचार करून BJPचे दार बंद करून घेयल्या अस्नोटीकराक आता JDS पक्षा बरोबर हातमेळवणी केल्लो BJP पक्ष लागीं घेतलो काय कितें हो प्रश्न सार्वजनिकाक पडला. आयच्या परिस्थिती प्रमाणे आज कारवारच्या पत्रिका भवनात जाल्ल्या पत्रिका गोष्टीत पत्रकारांनी विचारिल्ल्या प्रश्नाक येवचे लोकसभा निवडणुकीत कारवार जिल्ह्यात BJP पक्षा वतीन माजी आमदार रुपाली नायक हेमी उमेदवार म्हूण रावल्यार तेमकां सहकार दितलो काय कितें ह्या प्रश्नाक उत्तर दितना अस्नोटीकर हेमी सांगले की रुपाली नायक हेमी जिल्हा पंचायत निवडणुकीक सदस्य जावूंक सुद्धा योग्यता ना. जाल्यार आता JDS आणि BJP पक्षान हात मिळवणी केल्ल्यान आपूण BJP पक्षाक सहकार करची कांय चूक ना. जाल्यार कारवार जिल्ह्यातल्यान येवच्या लोकसभा निवडणुकीक पक्ष वरिष्ठ रुपाली नायक हेमकां तिकीट दिवची ना हे निश्चित. BJP पक्षा वतीन अनंतकुमार हेगडे हेमी लढतले आणि हेगडे हेमकां आपणालो संपूर्ण सहकार उरतलो. जाल्यार हेगडे हेमी आपूण निवडणूक लढना अशें म्हणटात. तसो कितें प्रसंग येयल्यार आपूण स्वता आकांक्षा आसा अशें अस्नोटीकर हेमी निवडणूक लढवूंक तयारी दाखयली अशें प्रसार माध्यमां मुखार पत्रिका भवनात जाहीर केले. हेजेन लोकां भितर एक नवीन प्रश्न निर्माण जाला की BJP पक्षा वतीन काय JDS पक्षा वतीन अस्नोटीकर हेमी स्वता लढतले काय प्रचाराक फक्त सहकार करतले हेजेर सार्वजनिकालें लक्ष आसा. आणि जर तर निवडणूक लढचे उरले तर माजी मंत्री अस्नोटीकर हेमी आपलो पक्ष जाहीर करचो अशें मतदाराली उत्सुकता आसा. ಲೋಕಸಭಾ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅವರು ಗೊತ್ತಿರಬಹುದು ಕೇವಲ ಒಂದು ತಿಂಗಳಿದ್ದಾಗ ನನ್ನನ್ನು ಕುಮಾರಣ್ಣವರು ಹೋಗಿ ಆನಂದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರು. ಅವತ್ತು ನಂತರ ಯಾವುದೂ ತಯಾರಿ ಇಲ್ಲ, ಜನಸಂಪರ್ಕ ಇಲ್ಲ, ಕ್ಷೇತ್ರ ಏನಂತ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಆದರೂ ಆ ಒಂದು ತಿಂಗಳಲ್ಲಿ ನಾವು ಕಷ್ಟಪಡಲು ಆದಷ್ಟು ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರೆಲ್ಲ ಸರ್ಕಾರದಿಂದ ನಾವು 3.4 ಲಕ್ಷ ಕೊಟ್ಟು ತಗೊಂಡ್ವಿ. ಆದರೆ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಕುಮಾರಸ್ವಾಮಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀನಿ, ನಾವು ಈ ಸಲ ಮೊದಲಿಂದ ತಯಾರಿದ್ದೀವಿ. ನಾವು ನಾಳೆ ದಿವಸ ನಾವು ಏನು ಡಿಸಿಷನ್ ತಗೊಂಡ್ರೆ ಭದ್ರಾಗಿದ್ದೀವಿ. ಯಾರಿಗೆ ಬೇಕಾದ್ರೆ ಸೀಟ್ ಕೊಡಿ, ಏನು ಬೇಕಾದ್ರೆ JDSಗೆ ಅವಕಾಶ ಬಂದಾಗ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆ ಯಾವತ್ತೂ ತಯಾರಿರುತ್ತೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾವು ಹೇಳಿ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಇನ್ನೊಂದು, ನಾನು ಅನಂತ್ ಕುಮಾರ್ ಜೊತೆಗೆ ಏನಾದರೂ ಇವತ್ತು ನಮಗೆ ಹೂವಾಪುಗಳು ಅನಂತ್ ಕುಮಾರ್ ಜೊತೆ ಚುನಾವಣೆ ನಿಲ್ತಾ ಇಲ್ಲ, ಅವರು ಆರೋಗ್ಯ ಸರಿ ಏನೇನೋ ಹೂವಾಪುಗಳು ನಡೀತಾ ಇದೆ. ಆದ್ರೆ ನನ್ನ ವಿಶ್ವಾಸ ನನ್ನ ಭರವಸೆ ಇದೆ, ಅನಂತ್ ಕುಮಾರ್ ಅವರೇ ಚುನಾವಣೆ ನಿಲ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಯಾವ ಸಂದರ್ಭದಲ್ಲೂ ಸಹ ಅನಂತ್ ಕುಮಾರ್ ಸಾಹೇಬರು ಚುನಾವಣೆ ನಿಲ್ತಾರಂದ್ರೆ ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ ನಾವು ಬೆಂಬಲ ಕೊಡ್ತೀವಿ. ನಾವು ಆಕಾಂಕ್ಷಿ ಅಲ್ಲ. ಅನಂತ್ ಕುಮಾರ್ ಅವರು ಚುನಾವಣೆ ನಿಲ್ತಾರಂದ್ರೆ ಆನಂದ अस्नोटीकर ಆಕಾಂಕ್ಷಿ ಅಲ್ಲ. ಅಕಸ್ಮಾತ್ ಎಲ್ಲಾದ್ರೂ ಅನಂತ್ ಕುಮಾರ್ ಅವರು ಚುನಾವಣೆ ನಿಲ್ಲುತ್ತಿಲ್ಲ ಅಂದಾಗ ನಾನು ಒಬ್ಬ ಆಕಾಂಕ್ಷಿ, JDS ಇಂದ ಒಬ್ಬ ಆಕಾಂಕ್ಷಿ. ಹಾಗಾಗಿ ನನ್ನನ್ನು ಈ ಜಿಲ್ಲೆಯ ಜನ ಪರಿಚಯ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಬಹು ದೊಡ್ಡ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ತಾರೆ. ನಾನು ಕನ್ನಡನೂ ಮಾತಾಡಬಲ್ಲ. ಅದೇ ರೀತಿ ಹೆಚ್ಚಾಗಿ ಸುಮಾರು 2.3 ಲಕ್ಷ ಜನ ಇಲ್ಲಿ ಮರಾಠಿ ಮಾತಾಡ್ತಾರೆ. ಹಳ್ಳಿಗಾಡ ಕ್ಷೇತ್ರ ಆಗಲಿ ನಮ್ಮ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಬೇಕಾಗಿರುವಂಥ ಹಿಂದಿ ಮಾತಾಡ್ಬೋದು, ಇಂಗ್ಲಿಷ್ ಮಾತಾಡ್ಬೋದು, ಎಲ್ಲ ಭಾಷೆಯಲ್ಲಿ ನನಗೆ ಬೆಳೀತಾ ಇದೆ. ಜನರನ್ನು ಒಂದು ಅವರಿಗೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಂದು ಮಾಡಿ ಒಗ್ಗಟ್ಟಿನಿಂದ ನಾನು ತಗೊಳ್ಳುವಂಥ ನನಗೊಂದು ಶಕ್ತಿ ಇದೆ. ರಾಜಕೀಯವಾಗಿ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಆಗಿರೋದು. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ನನಗೆ ಅವಕಾಶ ಕೊಟ್ಟರೆ ಈ ಸಲ 100% ನಾನು ಗೆಲ್ತೀನಿ. ನನ್ನ ಜೊತೆಗೆ ಈ ಸಲ JDS ಸೀಟ್ ಏನಾದರೂ ಪಾರ್ಲಿಮೆಂಟ್ ಸೀಟ್ ಕೊಟ್ಟರೆ
ಈ ಸಲ ನಮಗೆ ದೇವೇಗೌಡ ಸಾಹೇಬರು ಉದ್ದಕ್ಕಿರುವಂತ ಅಭಿಮಾನಿಗಳು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ, ಕುಮಾರಸ್ವಾಮಿ ಅವರ ಅಭಿಮಾನಿಗಳು, ಅನಂತ್ ಕುಮಾರ್ ಜಿ ಅವರ ಅಭಿಮಾನಿಗಳು ಮತ್ತು ದೊಡ್ಡದಾಗಿ ಯಾವ ಸಮಸ್ಯೆ ಆಗಲ್ಲ. 100% ನಾವು ದೊಡ್ಡ ಪ್ರಮಾಣದಲ್ಲಿ ಗೆಲ್ತೀವಿ. ಸೊ ಹಾಗಾಗಿ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಯಾವುದೇ ಶೀಟ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಂಗ್ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಬಂದಾಗ ನಮ್ಮ ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ತಯಾರಾಗ್ತೀವಿ ಮತ್ತು ಕುಮಾರಸ್ವಾಮಿ ಅವರು ಯಾರಿಗೂ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಮಾಡಿದ್ರು ಸಹ ನಾವು ಬೆಂಬಲ ಮಾಡ್ತೀವಿ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಕುಮಾರಣ್ಣನಿಗೆ ಅಂತೂ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ ನಾವು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ, ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯಿಂದ 100% नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.